नमस्कार। हम जेपी द्विवेदी भोजपुरी साहित्य रचना आलोचना चैनल से रउरा सभे के स्वागत करतानी। आज पुस्तक के समीक्षा सत्र में हमरा भी जब पुस्तक दिया अकथ प्रेम, रचनाकार बा ई कहलें कहानीकार डॉक्टर रजनी रंजन। विधा कहानी संग्रह, प्रकाशन वर्ष 2021 और प्रकाशन संस्थान सर्वभाषा प्रकाशन नई दिल्ली। अपना माई भाषा भोजपुरी में कथाकार, महिला कथाकार लोगन के रउरा अंगुरी पे गिन सकेनी। तो एकरा के देखते हम ई कह सकीला कि डॉक्टर रजनी रंजन कोनो पहचान के मोहताज नहीं थी। अतिशयोक्ति डॉक्टर रजनी रंजन भोजपुरी के साहित्यिक मासिक पत्रिका भोजपुरी साहित्य सरिता से अपन विकास यात्रा शुरू कैनी। भाई कहीं कि भोजपुरी साहित्य सरिता के संग ही उनके कथाकार के बिरवा अखुआइल फरत फूलत गहगहा गई। कहानी संग्रह के सगरी कहानी पुस्तक के प्रकाशन के पहले से लोक में बाणी सा। यह कहानी संग्रह अकथ प्रेम में कुल 18 गो कहानी बाणी सा। अब आई कुछ कहानी के चर्चा कल जाओ। पहल कहानी बटेसर चाचा। एगो ऐसन नायक के कहानी है जौन करिया लड़की से बियाह भइला के चलते अपने सुहाग रात में अपन घर छोड़ के भाग जात बा। बहरे जाके परिस्थिति बस ऐसन अटकता कि ओकरा के लौटे में वहां 25 बरिस लग जाता। जब वो लौटता तो ओकरे बाद ओकरे मन में फिर से अपने वही करियठी मेहरारू के लेके प्रेम उपजता। समय के जरूरत के हिसाब से गांव ही में अपन आगे का जीवन जतरा पूरा करता। जाड़ा के घाम, सास पतोह के नोक झोंक आपसी प्रेम के कहानी है। उन्हें बरगद गांच गांव में आपसी सौहार्द खातिर कई त्याग के बात कर रहल बिया। बतिया खाली बातें भर नहीं खे बलुक ओहमे सफल भइल बा। ननद भौजाई के आपसी प्रेम व्यवहार के कहानी है। भौजी परिवार के जोगा के राखे में भौजी का एगो कड़ी के रूप में उपस्थिति देखात बा। उहमें हरियरी चाची का रूप में एगो ऐसन पुरनिया के रेखाचित्र उकेरल गईल बा जवन दूगो परिवार के बियाह भइला के बाद उपजल कटुता के अपने समझ से संवार के दोनों परिवार के एक कर देता। नहीं यही का चलते उनके नातिन कनिका के सासु कहतानी के घर में बूढ़ पुरनिया के होल बहुत जरूरी बा। भूलनी बुआ के रनिया एगो अलगे कलेवर के कहानी भी है। भर गांव के भरमा के अपने ही लड़की के बियाह का नाटक रचा के बेच देता। कहीं न कहीं ये कहानी भिखारी ठाकुर के बेटी बेचवा के याद दिला रहल बा। नयका साल पर पुरनका विचार के छौका के पढ़ला के बाद कुछ लोग ई कह सकेला कि जबरी पूजा फरा के बाद ढुकावल गईल बा, जबकि लड़की के मन में बदलाव ओकरे उपयोगिता के साबित कर रहल बा। परिवार आ नवाहा पीढ़ी के जोगावल आज के समय के सभेले लमहर जरूरत बा। दहेज के दानो अभियोले बिलाइल नहीं खे। रामरती के राम कहानी में यह बात के सोझा रखल गईल बा। लड़का के समझदारी से घर उजड़े से आ मितई टूटे से बच जात बा। नवही पीढ़ी के अगुआ बना के कहानीकार डॉक्टर रजनी रंजन यह सनेसा देवे के कोशिश कैले बानी। ननकी के माई कहानी समाज में पसरल एगो ऐसन सोच पर चोट कर रहल बा जौना में जमन सगरों पावल जाला। सभे गोरे लड़की पतो चाहेला। मध्यम रंग भाषावर पर लोग नाक भाव सिकोरे लागेला। ये कहानी ऐसा ही सोच वाले लोगन के आईना दिखा रहा बा। कहानी संग्रह
अकथ प्रेम के मथेला कहानी पुरनका समय के प्रेम के पड़ताल करत देखात बा। कहानीकार डॉक्टर रजनी रंजन सामयिक विसंगति पर लेखनी चलाओ में पिछुआई नहीं खी। पुरनियन के कुछ ऐसने स्थिति हरत हियरा लहरत खेत में लौकत बा। धनेश्वरी चाची एगो ऐसने मिसाल सोझा रखली आ कहानीकार इहे सनेसो दे रहल बानी। नयका हवा में बहकल मन में कहानीकार के दीठी आजू के बाउर फैशन के समाज में बेटियन के सुरक्षा ला घातक मान के रचल गईल बा। तेतर बेटी राज रजावे लोग कहावत के लेके गुथल गाठल कहानी बा, जवन ओकरा जन्मला से लेके ओकरे परवरिश और नौकरी में अइला के बाद निकहे ढंग से बता रहल बा। बबुआ कहानी से कहानीकार किन्नरन के स्वीकारता के पक्ष राख रहल बानी, बाकी समाज ओहनी के स्वीकार नइखे करल चाहत। आज ना त काल समाज के स्वीकार करही के पड़ी, इहे सनेसा एक कहानी के बा। निर्मल गांव आजू के सफाई अभियान के गांव शहर सभे के जरूरत मान के रचल गईल बा। ई कहानी सामूहिकता के अभियान के जरूरत हवे इहे मान के गढ़ाइल बा। रामधन कोरोना काल में बहरा छेकाइल मजूरन के परिस्थिति बस पेट जियावे खातिर शमशान में काम करे के बेबस एगो व्यक्ति के कहानी है। ई कहानी ना बलुक एगो जमीनी हकीकत है, जवन समाज के एगो आईना दिखा रहल बा। यह कहानी संग्रह के अंतिम कहानी धा से पाकल उम्मीद बा, जवन संसारिकता के करुआ साथ से परिचय करा रहल बा। मनई या मेहरारू जात के मन में पैसा लालच आए एक दूसरा के देह के जरूरत पूरा करे खातिर अपना दायित्व बोध से किनारा करत चरित्रन के उकेर रहा बा। सोझा सपाट भाषा में लिखाई ली कहानी संग्रह कहानीकार के वैशिष्टता दे रहल बा। भाषा में कतो जबरी पांडित्य के दिखावा नइखन, पढ़निहार लोग के जोड़ के राखे के ताकतो बा। आ सरल भाषा में बात राखे के सलीका जौन पहिल कहानी में लौकल वो अंतिम तक ले वैसे ही बा। समसामयिक समस्या पर कहानीकार के दीठी तो बढ़ले बा, ओकरा लेके आदर्शो स्थापित करे आ समाज के नीमन सनेश देवे के प्रयासो बा। आगू आवे वाला समय में कहानीकार डॉक्टर रजनी रंजन के लेखनी और चौंक होखी एहू के उम्मीद जगा रहल बानी। भाषा से नेह छो आई सरलता डॉक्टर रजनी रंजन के असली ताकत बनी, ई उम्मीद तो बढ़ले बा। सर्वभाषा प्रकाशन आपन विशेषता बना के राखे में इहू पिछुआइल नहीं खे। कतो एकाध प्रूफ के गलती तो दिखाई जरूर, बाकी उहो ऐसा नहीं खे कि ओकरा के पकड़ के बैठल जाओ। पहिल कहानी संग्रह ला एक बेर फिर से डॉक्टर रजनी रंजन के हम बधाई देता नहीं। इस समीक्षा सत्र में के संग ही हम जितना भोजपुरी के नहीं छोही लोग है वो सबसे एगो निहोरा कर रहल बानी कि रौरा सभे यह चैनल के देखी सुनी आ सब्सक्राइब करी, संग ही शेयर करके और लोगन के सुने खातिर प्रेरित करी। कहीं न कहीं ये अपने भाषा के बढ़ंती में एगो गिलहरी योगदान तो देबे करी। यही विश्वास का संगे हम आज इस समीक्षा सत्र के विराम दे रहल बानी। जय भोजपुरी।